बोलिए राम जी महाराज की। तो तुलसी नर का क्या बड़ा, तो समय बड़ी बलवान। गाबा लूटे गोप का, तो वही अर्जन वही बाण। तो समय समय का फेर है, तो समय समय की बात। कई समय के दिन बढ़े, तो कई समय की रात। तो तुलसी नफा पहचानिए, तो भले बुरे से क्या काम। प्रेत सेती हनुमत मिले, तो हनुमत सेती राम। ओ वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग में छोटा भाई वन को जाय रे। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग में छोटा भाई वन को जाय रे। यूं कहती कौशल्या माय रे, यूं कहती कौशल्या माय रे, हे बेटो ध्यान किन मति ना जाय रे। यूं कहती कौशल्या माय रे, बेटो ध्यान किन मति ना जाय रे। कोई 14 रे, कोई 14 बरस तुझे रहना, मानो नी मारा कहना, कोई मती जाय रे। कोई 14 रे, कोई 14 बरस तुझे रहना, मानो नी मारा कहना, कोई मती जाय रे। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग छोटा भाई वन को जाय रे। यूं कहती सीता नार रे, यूं कहती सीता नार रे, मैं जाऊंगी पिया के लार रे। यूं कहती सीता नार रे, मैं जाऊंगी पिया के लार रे। मैं रहूंला, मैं रहूंला पिया के संग, हो नहीं भंग सेवानी भाई रे। मैं रहूंला, मैं रहूंला पिया के संग, हो नहीं भंग सेवानी भाई रे। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग छोटा भाई वन को जाय रे। यूं कहते लक्ष्मण भैया, यूं कहते लक्ष्मण भैया, मत सोच करो मेरी मैया। यूं कहते लक्ष्मण भैया, मत सोच करो मेरी मैया। कोई लिख्या रे, कोई लिख्या विधाता मेहता, लोह की मेहत टली नहीं जाय रे। कोई लिख्या रे, कोई लिख्या विधाता मेहता, लोह की मेहत टली नहीं जाय रे। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग छोटा भाई वन हो जाय रे। यूं यूं कहते तुलसीदास रे, यूं कहते तुलसीदास जी, प्रभु कहते हमारे आसरे, यूं कहते तुलसीदास रे, प्रभु कहते हमारे आसरे। मैं शरण पाना रे प्रभु तेरी, लाज रख मेरी, हरि गुण गाय रे। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग छोटा भाई वन को जाय रे। बोले राम जी महाराज की। वन चले सिया रघुराई, संग में छोटा भाई वन को जाय रे। भगवान राम जी और लक्ष्मण जी वन जाने की तैयारी करी है तो सीता जी के पतिदेव, हूँ थारे साथ चालूं। और जके टाइम कैकेयी कोप भवन रे में सूती तो भगवान राम जी राज तिलक अड़ी 14 घड़ी बाकी ही, जण कैकेयी 14 बरसां रो भगवान राम जी ने वनवास दियो। यूं कहती कौशल्या माय रे, बेटा जानकी ने मती ना ले जाय रे, कोई 14 वर्ष रहना मानो नी, म्हारा कहना थूं ई मती जाय रे। माता कौशल्या कहे, बेटा, पिता हूँ माता रो 100 गुणा अधिकार ज्यादा वे है। अगर पिताजी तने वनवास दे दियो तो हूँ आ बात कहूँ कि थे 14-15 दिन इने उने घूम्या और म्हारे भी 14 बरसां दिता ही है और दोनों री आज्ञा रो पालन हो जाए ही, क्योंकि पिताजी रो तो वचनां रो, वनवास रो पालन हो जाए ही, और दूसरे में हूँ 14-15 दिन इने घूम्या हो जो म्हारा दोनों री आज्ञा रो, वचनां रो पालन हो जाए। यूं कहती सीता नार रे, मैं जाऊंगी पिया के लार रे, मैं रहूंला पिया के संग, हो नहीं भ्रंग सेवा निभा रे। सीता जी के नहीं माता, सेवा तो हिसाब हूँ आपरी करनी चाहिए, लेकिन हूँ पति भगवान रे साथ जाऊं और भगवान री चरणां री सेवा करूं। इते लक्ष्मण जी के, यूं कहते लक्ष्मण भैया, सोच मती करो मेरी मैया, लिख्या विधाता लेख लोहा की, मेघ टली नहीं जाय रे। लक्ष्मण जी के जो माता विधाता ने लेख लिख दिया है उसको कोई टालने वाला नहीं है। यूं कहते तुलसीदास रे, प्रभु मोहे तुम्हारी आस रे, शरण पड़ा प्रभु तेरी, लाज रख मेरी हरि गुण गाय रे। वन चले सिया रघुराई, संग में छोटा भाई वन को जाय रे। भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी नगरी में बाहरले पासे निकलिया है तो राजा दशरथ ने बेहोशी आवड़ी, थोड़ोक चेतो कर और राजा दशरथ सुमंतर के, सुमंतर रथ जोड़, भगवान के बीती भाव में पहुंचाया। हो सके जिते भगवान राम जी ने पाछा लाई और भगवान पाछा नहीं आवे तो सीता जी ने बिल जरूर पाछो लेर आई। तो सीता जी कई दिन अठे रही, कई दिन पिताजी रे बठे रही तो म्हारे घट में प्राण है वो ठहर जाए। अब सुमंतर रथ जोड़ भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी ने चढ़ा रथ हांक्यो। तो पहलो विश्राम भगवान राम जी तमसा नदी कने लियो। अब तमसा नदी ते अयोध्या नगरी साथे चली जावे है, भगवान समझावे है, अयोध्या नगरी नहीं माने है, तो तमसा री तट रे माथे सब सूता है। तो दो घड़ी रात रही है, यानी बकावटे 3 बजी है और भगवान सुमंतर ने हेलो करियो है। बोले, सुमंतर, आपां अयोध्या नगरी ने कोई साथे थोड़ी ले, तो रथ जोड़, रथ पाछो अयोध्या में टच कर और दूसरो रथ है जो गंगा री तीर हाक दे। अब सुमंतर रथ जोड़, भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी ने चढ़ा, पाछो रथ अयोध्या नगरी में टच कर और दूसरो विश्राम भगवान राम जी गंगा री तीर माथे लियो। भगवान मन में विचार करियो, सुबह अयोध्या नगरी जागृत होई तो ई रथ री चकोरी चकोरी बही तो चकोरी गांव में बड़ोड़ी तो पाछी गांव आ जाई और आपां रे लारे आवे को। अब भगवान गंगा री महिमा लक्ष्मण जी और सीता जी ने सुणावे तो निषाद राज ने ठा पड़ जावे है। तो निषाद आपरा 30 सैनिक ले भगवान रे सामने आवे है और भगवान ने कहे, महाराज, आपरा चरण म्हारी नगरी में टिकाओ, म्हारी नगरी सर्वोत्तम हो जाए, यानी म्हारी महिमा बढ़ जा। भगवान कहण लगे, अरे निषाद, वो बात तो ठीक है, लेकिन नगरी में मैं प्रवेश कर को सकां नी, क्यों कि म्हारे पिताजी रो ऑर्डर सिर्फ वन खंड रो है। निषाद भगवान रे वास्ते फल मूल रो आहार ले तो भगवान कहण लगे, अरे निषाद, ये हमारे लायक नहीं है। तो पहलो विश्राम भगवान राम जी तमसा नदी में तो पाणी पीर लियो। तो निषाद राज है जो अशोक बाग रे नीचे ले जार भगवान राम जी ने बठे रात परो दरायो। तो दूसरो विश्राम भगवान राम जी के बठे पाणी पीर लियो। अब दिन उगे और भगवान लक्ष्मण जी महाराज ने के, लक्ष्मण जी, बड़ले रो दूध लेर आ। अब बड़ले रो दूध लक्ष्मण लाया है और आपरे जटा बणाई है, सीता जी रे जटा बणाई है, लक्ष्मण जी महाराज रे सीता बणाई है। और पाछा निषाद और भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी भी गंगा री तीर माथे आया, आगे वो केवट खड़ो है। भगवान केवट ने के म्हाने गंगा पार कर। केवट के महाराज म्हारी न्याय में हूँ थाने चढ़ाऊं कोनी। तो वो केवट भगवान ने काई केवे है? अरे मेरे छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। जब पत्थर की बनगी नारी, जब पत्थर की बनगी नारी, लकड़ी की नाव हमारी, लकड़ी की नाव हमारी। अरे मेरा यही रोजगार, मेरा यही रोजगार, मैं तो पालूं परिवार, मैं तो पालूं परिवार। सुनो सुनो रे सरकार, सुनो सुनो रे सरकार, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरी छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरिए पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। एक बात मानो तो बैठा लूं, एक बात मानो तो बैठा लूं, थारे चरणों की धूल मिटा लूं, थारे चरणों की धूल मिटा लूं। अरे मेरा संदेह हो जा दूर, मेरा संदेह हो जा दूर, अगर तुम हो मंजूर, अगर तुम हो मंजूर। सुनो सुनो रे हजूर, सुनो सुनो रे हजूर, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरिए पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। बड़े प्रेम से चरण को धोए, बड़े प्रेम से चरण को धोए, पाप जन्म जन्म के खोए, पाप जन्म जन्म के खोए। मन में हुआ रे प्रसन्न, मन में हुआ रे प्रसन्न, किए राम के दर्शन, किए राम के दर्शन, संग सिया और लखन, संग सिया और लखन। कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरी छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरिए पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। धीरे धीरे से नाव चलाता, धीरे धीरे से नाव चलाता, वो तो गीत खुशी से गाता, वो तो। सूरज सुन ले मेरी बात, नहीं होनी चाहिए रात, नहीं होनी चाहिए रात। गैस पे टंक ये नाव में, मेरी छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाव, डर लागे मोरे राम। गैस पे टंक ये नाव में, मेरी छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाव, डर लागे मोरे राम। गैस पे टंक ये नाव में। ले लो, ले लो माला यो धराई, ले लो, ले लो माला यो धराई, भले कछु ये ना पाई, भले कछु ये ना पाई। ये तो कर लो स्वीकार, ये तो कर लो स्वीकार, तेरी होगी जय जयकार, तेरी होगी जय जयकार, तेरा होगा बेड़ा पार, तेरा होगा बेड़ा पार। गैस पे टंक ये नाव में, मेरे छोटे से नाव, तेरा जादू भरे पाव, डर लागे मोरे राम। गैस पे टंक ये नाव में, मेरे छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाव, डर लागे मोरे राम। गैस पे टंक ये। जैसे तुम हो केवटिया वैसे हम हैं, जैसे तुम हो केवटिया वैसे हम हैं, भाई भाई से लेना शर्म है, भाई भाई से लेना शर्म है। मैंने की है गंगा पार, मैंने की है गंगा पार, कर दो भवसागर से पार, कर दो भवसागर से पार, परमानंद की पुकार, परमानंद की पुकार। गैस पे टंक ये नाव में, मेरी छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाव, डर लागे मोरे राम। गैस पे टंक ये नाव में, मेरी छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाव, डर लागे मोरे राम। गैस पे टंक ये नाव में। बोलिए राम जी महाराज की। केवट के मेरी छोटे से एक नाव, तेरे जादू भरिए पाँव, डर लागे मोहे राम, कैसे बैठाऊं तोहे नाव में। केवट के महाराज, म्हारी नाव में हूँ थाने बैठाऊं कोनी। क्यों? के भगवान राम जी और लक्ष्मण जी जठे राजा विश्वामित्र जी राजा जनक री नगरी में जावे तो गौतम ऋषि री पत्थर री शिला नार ही अहिल्या। तो भगवान रे चरणां रज लागण बा तिरी जावे, बठे वो केवट है, वो खड़ो खड़ो हकीकत देखे हो। और केवट कुण हो? लारले जमारे में काछ हो, विष्णु भगवान चरणां शेष नाग री सैर माथे सूता रेवता। अर वो काछो पाणी में निकळ विष्णु भगवान रा चरण छूण वास्ते जावतो, शेष नाग जी झपट मारता। अर काछो पाछो पाणी बड़ जावतो, काछो हिम्मत घणी करी, लेकिन विष्णु भगवान रा चरण को छूण दिया नी। तो विष्णु भगवान काछो ने वचन दे दिया, बोले, काछो अबार तो शेष नाग जी रो मौको, तने चरण को छूण दे नी। आगे त्रेता युग में म्हारो अवतार हुई, बी टाइम बोले चरण धाप धाप पर घोळ पी, बठे शेष नाग रो बस चाले कोनी। वो केवटियो बिने लारली सब हकीकत याद ही। अर बी मन में विचार करियो, भगवान की जगह में फर्क कोनी, आपां ने वचन दियोड़ा है। अब अठे वो भगवान ने केवट के, जब पत्थर की बन गई नारी, आ लकड़ी की नाव है हमारी। महाराज, आप इत्ते करड़े भाटे री स्त्री बणा दी, आ तो बेचारी लकड़ी री बणता जे जिको करे नी। मेरा यही रोजगार, म्हारी मजूरी आ ई है। अर यूं पाळूं परिवार, सुणो सुणो रे सरकार, कैसे बैठाऊं तोहे नाव में। महाराज, ए नाव मजूरी कर म्हारे टाबरां रो पेट काढूं हूँ। अगर थे ईरे मांय चरण टिका देवो तो थारे चरणां रे मांय जादू है। तो महाराज ईरी नाव री स्त्री हुई जाई, महाराज स्त्रियां दो हुई जाई, मजूरी बंद हुई जाई। एड़ो ऊंधो काम महाराज हूँ कोई आज करूँ कोई काल करूँ। केवट मन में विचार करियो, आज आपां रे मौको आ गयो अर भगवान ने गंगा पार जाणो पड़ी। जण वो केवट भगवान ने धीरे से कहे के महाराज एक बात मानो तो बैठा लूं। भगवान के बा भळे किसी है, थारे चरणों की धूल निकालूं, म्हारे हाथ पग धोऊं, मेरा संदेह हो जा दूर। महाराज, म्हारे हाथ पग धोऊं नी जण थारी पगां में रेत नखां में कुचर काढ दे अर म्हारो मांयलो बहम है वो निकळ जाए। अगर आपको मंजूर, थाने मंजूर हुवे जण धोऊं, इयां पग धो धोर किताक दिन मजूरी करूं। सोनो सोनो रे हजूर, कैसे बैठा हूँ तोही नाम है। भगवान के हम दोई जगह दोई गंगा पार जाणो ही पड़ी, उपाय कांई है। अब केवट घरे गयो है, और घरूं कठौती लाव, और भगवान रा चरण टिकार अबे बड़े प्रेम हूं भगवान रा पग है जको धोवे। बड़े प्रेम से चरणों को धोए, पाप जन्म जन्म के खोए। मन में हुआ ही प्रसन्न, किए राम के दर्शन, संग सिया और लखन, कैसे बैठा हूँ तोही नाम है। भगवान राम जी रा दर्शन करिया है और सीता जी रा दर्शन करिया, लक्ष्मण जी महाराज रा दर्शन करिया है और आप चरणामृत लियो और कुटुंब ने चरणामृत दियो है, न्याव नेड़ी लगी, महाराज भले तीनों बे जी मिस्त्री को। तो भगवान सर्वप्रथम न्याव रे में सीता जी ने चढ़िया। ये सनातन धर्म का पहला नियम है। अगर कोई भाई आपरी बहन बेटी ने लावण ने वास्ते जावे तो पहला बहन बेटी ने बस रे में चढ़ाणी चाहिए। पाछे भगवान राम जी चढ़िया है और लक्ष्मण जी चढ़िया है और केवट बठे न्याव है जो तचकाई है। अब चोखी भंवरी पाणी रो मंझो जो 10 पांवडा बेग कर दे, 10 पांवडा भी पाणी रे बीचे बीचे राखे। भगवान की यार चाल रे, केवट के मारा ताती चाल रे, थारे ज्यादा मोड़ो नीचे उतर जाओ, अजे हमको कांई है, वह कांई थां भाड़ू ले लियो। लक्ष्मण जी महाराज रीस बळे जकी टाइम भगवान के नहीं लक्ष्मण, इसको तो वचन दिया हुआ है, जकी टाइम थारो मौको जण तैं चरण को छोड़ दिया नहीं, अभी रो मौको न्याव खांगी भी कर सके, आपां रो बस चाले को। धीरे धीरे से न्याव चलाता, वो तो गीत खुशी से गाता, मन में कहता यही बात, सूरज सुन ले मेरी बात, नहीं होनी चाहिए रात। केवट सूर्य भगवान ने अरदास करे, बोले, हे सूर्य भगवान, आज रात ना करे, हिसाब रो दिन राख, भगवान ने हाथा हिंडावण दे। दिन बज्यो है, भगवान ने परले किनारे ले जार केवट है वो उतारिया। भगवान मन में विचार करियो, भाई, आपां कोई ब्राह्मण तो हां कोनी, तो हृदय उत्तर बांझ जवा, कुछ न कुछ केवट ने भाड़ो देणो अनिवार्य है। तो जकी टाइम भगवान राम जी सीता जी ने मुंडो दिखाई में दो चीज दी। महाराज किसी दी दो चीज? कि रामचरित मानस में कोई आयो कोई थारे बात चौपाई दोपाई में की? हाँ, आ ठेठ हुई, आ मर्यादा है। भगवान राम जी दो चीज दी, एक तो दी मुंदड़ी, एक दी चुड़ावणी। अब चुड़ावणी किने केवे बाबा, दादे ने पूछ लो, मैं तो हाथ आली चूड़ी ने मानी है। दादा, है? तो आ भगवान राम, हाँ। तो सीता जी का, थे तो कड़िया होणो को पहला आगे पोग जाओ। उगाड़ो हो, पण मैं चीजां तो दई ही। और बता सीता जी कने मुंदड़ी भगवान राम जी री कठूं आई, पहले तियां बताओ। भाई भगवान राम जी री मुंदड़ी बा सीता कने कोठाई, भगवान राम जी तो वगलत वस्त्रां में वनवास में निकलिया हा। भगवान राम जी कने तो कोई मुंदड़ी ही कोनी। तो सीता जी कने ही तो सीता जी ने दई पछे, अरे नाव मुंदड़ी किरी, भगवान री ही तो। का सीता जी रे राजा जनक कराई सीता जी रे, पहले इयां बताओ। बा मुंदड़ी दई कणे ही भगवान राम जी ने? बा दादे ने पूछो, आपां तो हाथ आली चूड़ी ने मान्या। हाँ। दो चीज दी, बे दोनों सीता जी रे कने ही। सीता जी भगवान राम जी ने कियो, महाराज आ मुंदड़ी देर थे केवट रो भाड़ो है जो पूरो कर दो। अब भगवान बा मुंदड़ी दे और केवट ने कह दे, ले लो, ले लो, मल्ला उतराई, पल्ले कछु नहीं है पाई। भगवान केवट ने कहे, भाई म्हां कने पैसा टका तो है नहीं, ये तो कर लो स्वीकार। ओ मने विश्वास है थारो भाड़ो तो पूरो को बिन कहते, सुबह चढ़िया दिन बजे छोड़िया थारो खासो ही वे है। अरे हुवे नहीं जोड़े मुंदड़ी ओ पूरो कर ले, होगी तेरी जय जयकार, होगा तेरा बेड़ा पार, कैसे बैठा हूं तोही नाम है। केवट के महाराज जी मुंदड़ी म्हारो भाड़ो पूरो को वे। जण वो केवट के, जैसे तुम हो खेवटिया वैसे हम है। केवटियो के महाराज जेड़ा आप खेवटिया हो, बेड़ो हूँ खेवटियो क्या, हूँ तो चलाऊं न्याव ने, अर थे चलाओ संसार ने। भाई भाई से लेना श्रम है, आपां तो महाराज दोनों एक ही डिपार्टमेंट रा, स्टाफ रो कानो भाड़ो है। मैंने की है गंगा पार, मैं तो महाराज एक आ छोटी गंगा पार कराई है, खाती तो लावता घंटे घंटे रस्तो दिन तो हाव आगे लर कर कर बधायो। कर दो भवसागर से पार, मैं तो महाराज थाने गंगा पार करिया है, अर थे मारो संसार रो बेड़ो पार कर दिया, थारी मारी बड़ी बराबर है। परमानंद की पुकार, कैसे बैठा हूँ तोहे नाम है। मेरी छोटी सी एक नाव, तेरे जादू भरिए पाँव, डर लागे मोहे राम, कैसे बैठा हूँ तोहे नाम है। भगवान केवट रो बेड़ो पार करियो है। अब भगवान राम जी और लक्ष्मण जी, देखो भगवान राम जी एदो निकलिया तो हा चार जाण्या, भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी सुमंत्र। अठूं भगवान राम जी सुमंत्र ने पाछो अयोध्या साइड भेज देवे और सुमंत्र ने कह रे, सुमंत्र माता कौशल्या और पिताजी रो विशेष रूप ध्यान राखी और महाराज शब्द वर्ष है सुमंत्र काल विजय ही। तो सुमंत्र तो बठे आपरो गंगा रे तीर माथे बैठ जावे, घोड़ा हिसके, अयोध्या साइड नहीं चाले है। और अठूं भगवान राम जी सुमंत्र ने आगे ले लेवे है तो हुया चार। तो भगवान राम जी तीसरो विश्राम प्रयागराज तीर्थ रे माथे लियो, क्योंकि सब तीर्थों का राजा वो प्रयागराज तीर्थ है। अब भगवान प्रयाग री महिमा लक्ष्मण जी और सीता जी ने सुणावे है। और प्रयाग हूं भगवान राम जी चालिया तो भरद्वाज ऋषि रे बठे भगवान राम जी गया है। और भरद्वाज ऋषि ने भगवान राम जी कहण लगे, बोले महाराज, पिताजी री आज्ञा रो वचन रो पालन करने वास्ते आयो हूं, आया हां, और ऐसी म्हाने कोई तपोभूमि बताओ जो म्हारा 14 वर्ष व्यतीत हो जावे। तो भरद्वाज ऋषि आपरे चेला ने बुला और फल मूल रो आहार भगवान राम जी ने चौथे दिन बठे भगवान राम जी ने भरद्वाज ऋषि करायो है। और भरद्वाज ऋषि भगवान राम जी ने कह्यो, महाराज, ये चित्रकूट पर्वत माथे चले जाओ। अठे अत्रि ऋषि री स्त्री अनुसूया रे तपोबल ऊं मंदाकिनी नदी चल रही है और स्वच्छ जल है और तपोभूमि है। और महाराज आपरा 14 वर्ष अठे व्यतीत करिए। वाल्मीकि रामायण का कथन है। और रामचरित मानस में या बात लिखी कि भरद्वाज हूं वाल्मीकि जी गया, वाल्मीकि जी कही जद भगवान कह्यो महाराज, एड़ो स्थान बताओ। वाल्मीकि जी कह्यो कि महाराज जठे भगत थारो है बीं रे मांय स्थान है, कठी कोई की महिमा बताई। पछे अंत पद में कह्यो महाराज जी चित्रकूट पर्वत माथे पूजी। ये रामचरित मानस का कथन है, लेकिन वाल्मीकि जी रामायण में यह कहता है कि भरद्वाज ऋषि कह्यो के चित्रकूट पर्वत रे माथे पूजी जाओ। और अनुसूया सती, यानी चित्रकूट पर्वत रे माथे वरद ऋषि प्रयागराज में स्नान करने वास्ते जाया करता, तो अनुसूया सती रे घट रे मांय दया रो भाव पड़ गयो, बोले ये वरद ऋषि है वो प्रयाग रे मांय स्नान करने जावे, तो बा अनुसूया सती है जो आपरे तपोबल ऊं बठे बा गंगा री धार ली, बीं रो नाम हो मंदाकिनी। जल चलता है लेकिन मंदा चलता दिखाई नहीं देता है, उसको कहते हैं मंदाकिनी। आज भी बे चित्रकूट पर्वत रे माथे वो चल रही है। भरद्वाज ऋषि भगवान राम जी ने कह्यो, महाराज स्वच्छ जल है, तपोभूमि है, और महाराज आपरा 14 वर्ष अठे व्यतीत करो। तो भगवान राम जी भरद्वाज ऋषि री आज्ञा पा और चित्रकूट पर्वत रे नीचे कुटिया बणाई। और भगवान राम जी अयोध्या नगरी निकलिया तो तीसरी रात रा राजा दश प्राण तज देवे है। तो गुरु वशिष्ठ जी महाराज सारथी ने बुलावे है और सारथी ने कह रे, सारथी, भरत और शत्रुघ्न दोनों नानाणे गियोड़ा है। तो भरत और शत्रुघ्न इन्हें ठा नहीं पड़तो कि अयोध्या के अंदर ये कांड हो गया है। और ए माणक मोती री ड्रेसां है, एक केकईराज ने दे दी और भरत ने दे दी, और भरत ने कह दी, तने गुरु वशिष्ठ जी महाराज बुलाया है। अब सारथी है जो रथ हाक्यो है, तो भरत रे बठे पहुंचे बे पहले दिन भरत ने बठे खोटो हपनो आ जावे है। अब सारथी पहुंचता ही भरत सारथी ने कह रे, सारथी, सब अयोध्या में कुशल मंगल है? सारथी बोले, महाराज सब कुशल मंगल है और आपने गुरु वशिष्ठ जी महाराज बुलाया है। तो केकईराज आछो धन दौलत ऊं भरत ने रवाना करियो है। तो भरत सारथी ने कहण लाग्यो, रे सारथी, ओ धन दौलत है जो तू धीरे धीरे लाभ करी। अरे भाई, म्हारे मांयलो कहणो माने कोनी, मैं और शत्रुघ्न पहला अयोध्या नगरी जाहां। अब भरत और शत्रुघ्न केकईराज रथ हाक्यो, तो सात रात रास्ते में व्यतीत हुई और आठवीं रात रा भरत अयोध्या नगरी में पहुंचे है। तो अयोध्या नगरी ने सुनसान देख और भरत शत्रुघ्न ने कांई कहवे है? आज बिरंगा लागे संग शत्रुघ्न भाई। आज बिरंगा लागे संग। शहर बिरंगो पंछी मुरझाया, शहर बिरंगो पंछी मुरझाया, सरयू नहीं देवे अरे भाई, सरयू नहीं देवे शत्रुघ्न भाई, सरयू नहीं देवे शत्रुघ्न भाई, आज बिरंगो लगे। शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से रे शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से रे। क्या कहूँ कछु कयो नहीं जावे, क्या कहूँ कछु कयो नहीं जावे। माता संग जो अरे भाई, माता साजो बैर शत्रुघ्न भाई, माता साजो बैर शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से। आज भी रंग लागे से शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से। धिन धिन रे म्हारा लक्ष्मण भैया, धिन धिन रे म्हारा लक्ष्मण भैया, थां पर रघु की मैं। अरे भाई, थां पर रघु की मैं रे शत्रुघ्न भाई, थां पर आयो रघु की मैं रे शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से रे। आज भी रंग लागे से रे शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से रे शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से रे। तुलसीदास भज भगवाना, तुलसीदास भज भगवाना, अयोध्या लागे थारी जय। अरे भाई, अयोध्या लागे थारी जय शत्रुघ्न भाई, अयोध्या लागे थारी जय शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे। आज भी रंग लागे से शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से शत्रुघ्न भाई, आज भी रंग लागे से।